হ্যালো ভাই তুমকু মোর জুহার জয় মা সমলে জয় মহাকাল মোর ভাইয়ের বইন মানে এটা দেখি বর্তব আজি সকালু সকালু নাস্তা বাস্তা খাইকি ভাই কামকে পলাই জিমু অছনকারি ফাইনালি বাহারে পণ্য ভাই অছনকারি নেই জিমু লাফা লুফি নেগরি ভাই বামনে পলাই জিমু কামকে পণ্য ভাই আর ফাইনালি ভাই কলেজ ছকে পৌঁছি পণ্য এটা এটা হলা কলেজ इटा बामनी पहुँची सारा पर भाई मैंने देखे पार्थब कि इटा में लापा पिट मुझे कोटा गिनु छू फाइनाली काम के पले आनु भाई इटा बैल बुली बुही साला पर मसला मुसले मिले दे छू भाई संगे काम शुरू हो जीवा भाई फाइनाली बड़ा बुढ़ी मारी साला बोले भाई अचन करके देखे पार्थब कि इटा जुड़ मु अछन फाइनाली इटा जुड़ा टा ढेगला मोर पुण्य भाई देखुबे इटा जुड़ू छन फाइनाली खाई छुट्टी हेगला भाई फाइनाली भाई छाद लेवल हो गला भाई फाइनाली छाद लेवल हो सारा पर भाई आड़ेटा पले आनु आम स्कूल आड़ेटा आम सेंटिंग करूँ भाई छात पकाऊँ जे तो बेटा सेंटिंग सैलान मेन मिस्त्री हेलो भाई वीडियोटा एते थिला आउ देखबा के चाहूछ बेले हमर चैनल के सब्सक्राइब करो लाइक करो बेल आइकन के दबाई दियो और उना वीडियो बना देखबार लगी।